मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज पामशाला कबरधाम संक्रांति मेला के समापन कार्यक्रम म होइन शामिल। आदिवासी समाज के विकास के संकल्प ला पूरा करे के दीन हावे आश्वासन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज पामशाला कबरधाम के 3 दिवसीय मेला के समापन समारोह म शामिल होइन। इहां हर साल संक्रांति मेला के आयोजन करे जाथे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि कबरधाम के मेला म हर साल वो पूरा तीनों दिन तक के मौजूद रहत रिहिन हे, लेकिन ए दारी मुख्यमंत्री बने के बाद अब उनकर जिम्मेदारी पूरा प्रदेश म अलग-अलग समारोह में शामिल होए के हो गे हे। इही पाय के पामशाला कबरधाम के मेला में सिर्फ समापन समारोह म ओह आ सकिन हे, लेकिन मुख्यमंत्री ह स्थानीय आदिवासी समुदाय ल भरोसा दिवाइन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गारंटी के नाते जौन भी योजना शुरू करे गे हे, ओखर लाभ आदिवासी समाज ला भी प्राथमिकता के साथ म मिलही। उनकर कहना रहिसे कि अभी तक के नवा सरकार के गठन के बाद करीब 1.5 महीना में कतकोन प्रमुख योजना के स्वीकृति दे जा चुके हे। संगे संग किसान मन के बोनस, स्थानीय लोगन मन के प्रधानमंत्री आवास योजना के घर बनाए बर भी बजट के प्रावधान करे गे हे। अवइया दिन म मोदी के गारंटी के नाम में जतका भी वचन चुनाव के पहिली दे गे रिहिस हे, ओला भी पूरा करे बर निश्चित रूप से प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।